छलक के नहीं रोकी, बाबा के हपर पमय ऐसे न टोकी। बात के समझी तनी, जल बाटे भरल छलक के नहीं रोकी, बाबा के हपर पमय ऐसे न टोकी। बाबा के होई न दर्शन, काहे बाबा के होई न दर्शन की बंद पूरा टाउन बा। देखिए झूठ मत बोलिए। जल ढाली है गिलासा ना, जल ढाली है गिलासा ऐसा का बा लॉकडाउन बा। कि जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। अरे तो हम का करी? कैसन आइल बेमारी जे पड़ल बबो पभारी, एवं तनी जाए दिखी ई जलगा बाबा पढ़ारी। हे भगवान का हो चुप रहिए। अच्छा पूरा दुनिया को जाता तो देव घर हो गइल बंद, कहीं ना डाउन बा। कुछ तो उपाय कीजिए। जल ढाली है गिलासा, हो जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। हम कुछ नहीं की जानत। हो जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। अरे बड़ी दूर से आइल बानी जी। ओकरा से कौन म्यूजिक बाय ध्रुव गुप्ता। अजे मोर सुनी न बतिया, कोइनी सोमारी बरतिया, सोनू सर गमय में रोके जन हमार रहिया। अरे कुछ तो रहम करी। हमर तुमाना ना कि सबका दुख तू जाना। अच्छा तो भर परेशानी सही में दीदी तू अपन न ठाना। नहीं बनल कौनो दवाई, अच्छा नहीं बनल कौनो दवाई, मौत के कराउन बा। अरे कुछ ना होई बाबा चले ढाली है गिलासा, कि जल ढाली है गिलासा बहाना मत करी, वो सब हम नहीं जानत। कि जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। जल बाटे भरल छलक के नहीं रोकी, बाबा के हपर पमय ऐसे न टोकी। समझे? बाबा के होई न दर्शन, काहे जी? बाबा के होई न दर्शन की बंद पूरा टाउन बा। ई कौन बात भइल? कि जल ढाली है गिलासा, हो जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। नहीं मानिएगा। कि जल ढाली है गिलासा लगल लॉकडाउन बा। अरे बाबा चाहिए तो यही साल खत्म कर दिए कोरोना।